देना पैसा, देना। देना पैसा, देना। अरे देख, भाई के ना भाई, भाई। अरे उस टाइम बहुत परेशान कर रहे, बहुत परेशान कर रहे। 10 रुपया भैया, 1 रुपया तक नहीं, 10 रुपया। 10 रुपया, बहुत महंगा है का? और गिरौदपुरी धाम में आए के मौका मिले बाबा घासीदास जी के। यार देखो भैया, ये है मास्टर जी, मास्टर जी अगवा गे मना। ये हमर साथ में भाई साहब धर्मेंद्र। ये देखो कोई है माता जी जेन ह रखे तो नरियर निकलत हे। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। और ये देख सकत हो कुछ सूचना बोर्ड है और पीछे में दिखत हे बाबा घासीदास जी के जो स्मारक बनाए हे जय स्तंभ। ये भाई पहुंच गए, ये भाई साहब पहुंच गए, एकर मदद करो। और तोर अकाउंट नंबर बता दे मोला। अकाउंट नंबर नहीं है, वही तो मदद करते हैं। ते वेस्ट इंडीज से आस का? यहीं के हस? हाँ। बोलो, वेस्ट इंडीज कस लगा, बाल भी उसने रखते ना मन। हाँ। तो रुक ना, ये दे वीडियो बनात हे ना, एमा से कुछ आही तब बिल्कुल। हमर साथ हमर नरेश भैया हवय। नमस्कार, जय जोहार। और आप मन देखत हो ये ये सौभाग्य की बात है भाई, 2, 3, 4 साल, लगभग 4-5 साल बाद, 4-5 साल बाद मैं यहाँ पर वापस पहुँचे हूँ। बात है जो हमन बहुत दिन बाद फिर आए, मौका मिले। बहुत ही खूबसूरत नज़ारा है, बहुत ही सुघर ये वातावरण है। और पहली बार अंदर में प्रवेश करे हूँ, वो समय जब हमन आए रहेन तेन समय अंदर जा आए बर अलाउ नहीं रहिस हे। तो चलो फिर आगे अपन देखथन का है। नरेश भैया, आप मन ला कैसे लगत हवय घूम के? मोला तो बहुत सुघर लगत हे, काबर कि मैं पहली बार अंदर आवत हूँ। एकर पहली आ रहे हैं, वो साइड में रहे, एंट्री वेंट्री नहीं देत रहिस। लॉक कर दे रहिस हवय। दूसरा बार में ही मैं है, नहीं, वो समय एकर उद्घाटन नहीं हो रहिस ना, हाँ, हाँ, हाँ। ओकर वजह से एंट्री नहीं देत रहिस। मजा आ गया लेकिन। तो संगवारी हो, बने रहा वीडियो में। तो संगवारी हो, हमर मास्टर भैया के देखो फैन मन ह बिल्कुल ओखर मेर पहुँच गए। और मास्टर भैया अभी क्रीम पाउडर लगावत हे, क्रीम पाउडर लगा के फिर खींची, का है कि ना, बहुत गोरा है। आओ, ये देखो, तो भैया ये नज़ारा है। और ये मेर फोटोग्राफर मन हवय, जेन मन ह नवा नवा जो आथे ते मन फोटो शूट कराना चाहथे। जैसे कि ताजमहल में होथे, ताजमहल के पहली बैठे बर जगह रहिथे और जगह के बाद ओमे से यहाँ फोटो खींचे जाथे, वैसे टाइप के है। ये देख सकत हो संगवारी हो, का खूबसूरत नज़ारा है, वाह। और हमर साथ हमर कौशल भैया, वहाँ पर हथंगो। आशीर्वाद जल्दी से और हमर भैया छवि भैया और भाभी, हाँ, पाँव परत हूँ भैया। हाँ, गोला निकाल। ये रहे संगवारी हो। नहीं यार। जैतखाम। बहुत भीड़ है अभी भी। देना पैसा, देना। देना पैसा, देना। अरे देख, भाई के ना भाई, भाई के। अरे उस टाइम बहुत परेशान कर रहे, बहुत परेशान कर रहे। 10 रुपया भैया, 1 रुपया तक नहीं, 10 रुपया। 10 रुपया, बहुत महंगा है का? तो हमन तो घूम रहे हैं और अब जाबो, हमारे साथ में भैया है और एकर नाम अभी कौशल। कौशल है। कौशल वर्मा नाम है मोर। आओ। यूट्यूब चैनल केवी छत्तीसगढ़िया। क्या बात है, केवी के टीवी छत्तीसगढ़। केवी। केवी। कौशल वर्मा। कौशल वर्मा। का चीज बनाते हो भैया? मैं, हाँ, ये सब ला पूरा डॉक्टरी। कॉमेडी बनाथे। कॉमेडी बना। अब मोर पूरा वीडियो एकरे रहिथे, हाँ, 70, मतलब 90% वीडियो में ला पावे भाई ला। हाँ। पगला पार्टी ला नींबू चाटते हुए, हाँ। जेन एकरे वीडियो रहिथे पूरा, मोर कम रहिथे। संगवारी हो, मैं आप मन ला एक ठो दर्द भरे कहानी बतात हूँ। भाई ज्ञान नहीं होता। दर्द भरी कहानी यही है कि वो नहीं बताओ कहाथे, वही दर्द भरे कहानी है। तो सब झन आए, बढ़िया सुघर लगत हे। और छवि भाई भी पहुँचे हे, देखो ये छवि रंगोली, यहू पहुँचे हे। का कहना भाई, कैसे लगत हे? बढ़िया लगत हे, मस्त। मजा आ गया। पहली बार आया हूँ, लेकिन देख के अच्छा लगिस। अंदर तो गए नहीं हूँ। साथ में छवि भाई, भाभी जी भी पहुँचे। का कहना है आप ला? कैसे लगत हे? मोला यही कहना है कि अच्छा लगत हे। ओकर अलावा और कुछ नहीं कहना है। संगवारी हो, चलथन फिर दूसरा लोकेशन में। जी हाँ, छत्तीसगढ़ के सबले बड़े, सबले मयारू, सबले दुलरवा, ओकर नाम है अमलेश नागेश, सीजी के किंग। सीजी के किंग, सीजी के वाइन। जैसे कि ओकर चैनल के नाम सीजी के वाइन, मतलब वाइन मतलब नशा होथे, और वैसने है नशा दर्शक के बीच में है, ओकर वीडियो ला देखे बर, पूरा ओकर बारे में जाने बर। हमन एक ठन नशा पता करे बर पूरा बैग सब में देख, कपड़ा लत्ता सब धर के पूरा जावत। एक ठन नशा हमू मन हरन जो देखे ल जाथन। देखे ल जाथन। तो मतलब नशा टू नशा। चलो भाई, फॉलो मी। कोई ना कोई ले जावा ना। भगवान से मिले बर और बाबा के धाम पहुँचे हैं और नारियल रख करके अपन शरीर के नाप नाप के वहाँ तक जावत हे और यहाँ एक संग में है। और ये होथे श्रद्धा, जो कि ये हमर भारत वर्ष में ही देखे जाथे। बाबा के धाम वो तरफ हे। नहीं, अंते जाथन अभी अमलेश ए जगह नहीं। और ए जगह हवन, ए जगह हवन। और अब हो गए हमार मन के दर्शन, अब हम जावत। गाड़ी का ये दे दे, सामने से दे। ठीक है, धन्यवाद, जय जोहार, बने रहो, देखत रहो सीजी। लंबा लेकिन।